नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। ते इक अपडेट लेइयै तुं'दे सारें दे समक्ष अ'ऊं हाजिर आं। अपडेट ऐ जेह्ड़ी, ओह् जम्मू कश्मीर शा जुड़ी दी ऐ ते जम्मू कश्मीर दी शिड़कें पर हून किश ऐसा अद्भुत नजारा तुसेंगी दिक्खने गी थ्होई सकदा ऐ, जेह्दी कामना जेह्ड़ी ऐ ओह् बड़े लंबे अरसे थमां शुरू करने दी गल्लबात बी होआ करदी ही, नमें-नमें मसौदे त्यार होआ करदे हे, लेकिन फ्ही बी अज्ज तकर ओह्दे उप्पर जेह्ड़ा प्रैक्टिकली कम्म हा जेह्ड़ा, ओह् कुतै ना कुतै अंकुश ओह्दे पर लग्गे दा हा। लेकिन हून में गल्ल करा करनी ऐ इलैक्ट्रॉनिक बस्सें दी। जेकर एह् इलैक्ट्रॉनिक बस्सें दी गल्ल करचो ते किस चाल्ली कन्नै इ'नेंगी जम्मू कश्मीर दी शिड़कें पर दौड़ाना ऐ ते यात्रु जेह्ड़े न, जेह्ड़े आने जाने आह्ले सैलानी न, ओह् किस चाल्ली कन्नै, खासतौर पर जम्मू वासियें दी गल्ल करां ते इक स्थान थमां दूए स्थान पर जाने गितै किस चाल्ली कन्नै एह् बस्सां उ'नेंगी जेह्ड़ा ऐ फायदा देई सकदियां न। ते एह्दे बारै जेह्ड़ी अपडेट ऐ ओह् तुं'दे कन्नै सांझा करां कि जम्मू कश्मीर दी शिड़कें पर तौले गै हून इलैक्ट्रॉनिक बस्सां जेह्ड़ियां दौड़दियां होई नजर आंग ते जम्मू नगर निगम दी तरफों तकरीबन तकरीबन 100 इलैक्ट्रॉनिक बस्सां जेह्ड़ियां न ओह् शामिल करने दा फैसला लेई लैता गेदा ऐ। ते स्मार्ट सिटी बी बना करदी ऐ जम्मू। ते एह्दे अलावा जेकर एह् गल्ल करचो, मंदिरें दे शैह्र जम्मू गी होर ज्यादा अद्भुत, होर ज्यादा अविश्वसनीय बनाने गितै एह् इक नमीं प्रक्रिया दी शुरुआत होई ऐ, जेह्दे च इलैक्ट्रॉनिक बस्सां तौला गै तुसें गी जम्मू दी शिड़कें पर दौड़दियां नजर आंग। एह् इलैक्ट्रॉनिक बस्सां जम्मू नगर निगम खरीदने बी जा करदा ऐ। जिस चाल्ली कन्नै में सनाया कि मसौदे त्यार होआ करदे हे ते कुतै ना कुतै एह् जेह्ड़ा कम्म हा थोह्ड़ा जेहा पैंडिंग होंदा नजर आ करदा हा, लेकिन फ्ही हून एह्दे पर जेह्ड़े जिन्ने बी हायर ऑफिशियल्स ने, जिन्ने बी एह्दे सरबंधी जेह्ड़े अधिकारी जुड़े दे न, उ'नें सारें फैसला लेई लैते दा ऐ कि एह्दे पर कम्म ऐ जेह्ड़ा ओह् तुरंत होना चाहिदा। हून जम्मू स्मार्ट सिटी प्रोजेक्ट दे अंतर्गत आने आह्ली एह् बस्सां खरीदियां जा करदियां न, जेह्दे टैंडर दी प्रक्रिया अपने अखीरले चरण च न। ते किश म्हीने च एह् जेह्ड़ियां बस्सां न, ओह् शिड़कें पर बी तुसेंगी दौड़दियां नजर आंग ते कुतै ना कुतै यात्रुएं गी, जम्मू दे वासियें गी एह्दा फायदा जेह्ड़ा ओह् जरूर होग। गल्ल करचो जेकर एह् शैह्रै च पर्यावरण दी ते प्रदूषण मुक्त न, ते एह्दे अलावा गल्ल करचो ते होर बी एह्दे बड़े सारे फायदे न। ते हून फायदें दी गल्ल करचै ते पैह्लें ते इन्ना समझी लैने कि किन्नियां बस्सां जेह्ड़ियां न जम्मू नगर निगम दी तरफों खरीदने दा मसौदा त्यार होआ ऐ ते इ'नेंगी शिड़कें पर तुआरने दी जेह्ड़ी गल्लबात होआ करदी ऐ। 100 इलैक्ट्रॉनिक बस्सें दी गल्लबात होआ करदी ऐ कि इ'नेंगी खरीदा जाग, जेह्दे च 25 जेह्ड़ी बस्सां न, उं'दी जेह्ड़ी 12 मीटर लंबियां न, 75 बस्सां ऐसियां न जेह्ड़ी 9 मीटर लंबियां न। इन सारी बस्सें च स्मार्ट मोबिलिटी सोल्यूशन सिस्टम जेह्ड़ा ऐ उपलब्ध होग, इक ऐसा सिस्टम जेह्दे कन्नै एह्दी मूवमेंट पर नजर ऐ जेह्ड़ी ओह् रक्खी जाग। एह्दे कन्नै गै टिकट कट्टने गितै, टिकटिंग आस्तै नैशनल कामन मोबिलिटी कार्ड जेह्ड़ा दित्ता जाग। जि'यां तुस बाह्रली मैट्रो सिटीज च जन्ने होन्ने ते उस कार्ड दा तुस इस्तेमाल करने होन्ने, इस्सै चाल्ली दा किश इत्थै बी होन लग्गेआ ऐ। एह् कार्ड बाकी प्रदेशें च, बस्सें च, मैट्रो दी गल्ल करचो, सारे कोला इक अच्छी एग्जांपल दे तौर पर तुसेंगी समझाने दी कोशट करां ते जिस चाल्ली कन्नै मैट्रो गी समझदे होए, मैट्रो च तुस लोग जाने दी इक कोशट करदे ओ ते तुस अपने कन्नै इक कार्ड लेइयै जंदे ओ, उस्सै चाल्ली कन्नै इस बस च बी जाने गितै इक कार्ड दी आवश्यकता जेह्ड़ी ओह् पौग। इन्ना गै नेईं, एह्दे च क्यूआर कार्ड होई गेआ, पॉज़ मशीन होई गेई, एह्दे माध्यम कन्नै बी तुस अपनी जेह्ड़ी सोआरियें दी जेह्ड़ी पेमेंट ऐ ओह् करी सकदे ओ ते सोआरियें गितै बी जेह्ड़ी इक स्हूलत ऐ देने दी गल्ल होआ करदी ऐ, यानी कि डिजिटल मोड कन्नै हून लोकें गी त्यार करने दी कोशट कीती जा करदी ऐ। ते क्योंकि हर जगह डिजिटलाइजेशन होआ करदी ऐ, पैसे दा आदान प्रदान, ते हून बस्सें च बी एह् जेह्ड़ी पॉज़ मशीन होई गेई, क्यूआर कोड दी गल्ल करचै ते इस चाल्ली कन्नै कुतै ना कुतै लोकें बी थोह्ड़ी जेही दिक्कत होनी ऐ, क्योंकि शुरुआती तौर पर गल्ल करचै ते अजें बी किश लोक एह्दे थमां इन्ने ज्यादा यूज्ड टू निं होए दे न, लेकिन जेकर युवा वर्ग दी गल्ल करचै ते उं'दे गितै एह् इक बड़ा अच्छा ते इक उं'दी तरफों गलाया जा करदा ऐ कि इक बड़ा सराहनीय कदम ऐ, जिसी बड़े चिर पैह्लें चुक्की लैना चाहिदा हा, लेकिन चलो, देर आए दुरुस्त आए। इन बस्सें च सीसीटीवी कैमरे जेह्ड़े न ओह् बी उपलब्ध होने न ते एह् सारियां बस्सां जेह्ड़ियां न ओह् तकरीबन तकरीबन इं'दी जेह्ड़ी त्यारी होआ करदी ऐ कि स्मार्ट सिटी दे तैह्त इन सारी बस्सें गी अगले 6 म्हीने तक्कर शिड़कें पर तुआरी दित्ता जाग खरीदने दे परैंत। ते इन्ना गै नेईं, जेह्ड़ी एह् 100 इलैक्ट्रॉनिक बस्सां न, एह् श्रीनगर सिटी च बी खरीदियां जा करदियां न ते जेह्दी निगरानी श्रीनगर नगर निगम दी तरफों कीती जा करदी ऐ। हून गल्ल करने इस पूरे सिस्टम गी लेइयै, जेह्दे इक गलांदे ना कि जेह्दी पूरी इक दिक्ख रिक्ख होग, ओह् इक ऐप दे माध्यम कन्नै होग, क्योंकि ऐप सिस्टम चली पेदा ऐ हर जगह। हर जगह तुस दिक्खी सकने कि कोई इक ऐप दा इजाद होंदा ऐ ते ओह्दे परैंत हर कम्म काज जेह्ड़ा ऐ उस्सै साफ्टवेयर दे अंतर्गत जेह्ड़े होंदे रौंह्दे न। ऐप दे जरिए तुस जेह्ड़ी बुकिंग ऐ ओह् बी करी सकदे ओ। स्मार्ट सिटी दे तैह्त इन बस्सें च इक मोबाइल ऐप जेह्ड़ा ऐ लांच करी दित्ता जाग ते ऐसे गै स्टेशन पर बस कुसलै आग, बाकी जानकारियां केह् रौह्ग, ओह् बी उस ऐप उप्पर। जि'यां तुस ट्रेन दी टाइमिंग दिक्खी लैन्ने होन्ने, ज्हाज दी टाइमिंग दिक्खी लैन्ने होन्ने, उस्सै चाल्ली कन्नै हून तुसें बस्सें दी टाइमिंग बी दिक्खी लैनी, भला केह्ड़ी बस किस रूट दी कुत्थै थमां कुत्थै आवा करदी ऐ, ते ओह्दा सारा दा सारा मसौदा तुसेंगी ऐप दे माध्यम कन्नै थ्होई जाग, ते तुस ओह्दी बुकिंग जेह्ड़ी ऐ ओह् बी ऑनलाइन करी सकदे ओ। सवारियां ऐप दे माध्यम कन्नै अपनी यात्रा गी सुगत बनाई सकदियां न, कराया बी ऐप दे माध्यम कन्नै दित्ता जाग, ते इन्ना गै नेईं, म्हीने दा ते 3 म्हीने दा इक पास उपलब्ध करने दी बी कोशट कीती जा करदी ऐ। जिस चाल्ली कन्नै ट्रेनें दे पास बनदे न, जिसलै जेह्ड़े लोक बी अक्सर तुसें दिक्खेआ होना कि अपने दफ्तरें कम्मकाज गित्तै जंदे न, ते ओह् अपने पास, मंथली पास जां 3 म्हीने आह्ले पास बनाई लैंदे न। ते इस बस च बी जिंदा रूटीन च आना जाना ऐ, उं'दे मासिक ते त्रैमासिक जेह्ड़े कार्ड न, ओह् उपलब्ध कराए जाग। ते इस ऐप दे माध्यम कन्नै पैह्ली बस ते दूई बस च आने दे समें दा पता जेह्ड़ा ऐ, ओह् चली सकग, क्योंकि इं'दी लाइव ट्रैकिंग सिस्टम ऐ जेह्ड़ी, ओह् रिकार्डेड रौह्ग। ते ओह्दे माध्यम कन्नै तुसेंगी एह्दे आने जाने दी, किस टाइम पर आ दी, किस टाइम पर जा दी, एह्दी जेह्ड़ी सूचना ओह् मिलदी रौह्ग। अच्छा, हून शैह्रा च एह् इलैक्ट्रॉनिक बस्सां चलनियां न, ते हून इलैक्ट्रॉनिक बस्सें गित्तै चार्जिंग प्वाइंट बी चाहिदे न, ते हर जगह चार्जिंग प्वाइंट बनाने दी बी बक्ख-बक्ख स्थानें पर त्यारी कीती जा करदी ऐ। जम्मू नगर निगम दी गल्ल करचो ते स्थानें दी निशानदेही हून करना शुरू करी दित्ती गेदी ऐ, भला कुत्थै-कुत्थै इन बस्सें गी चार्ज कीता जाग। बैटरी चार्ज होने च किसी बी किस्म दी कोई बी दिक्कत निं होऐ, एह्दे गित्तै हुनै शा गै जेह्ड़ी इक स्ट्रैटेजी ऐ ओह् बनाने दी कोशट जेह्ड़ी कीती जा करदी ऐ, ताकि कुसै गी बी किसी किस्म दी कोई दिक्कत निं होऐ। हून गल्ल करचै पर्यावरण गी लेइयै, ते पर्यावरण दे मद्देनजर एह् पूरे पर्यावरण दे अनुकूल एह् इलैक्ट्रॉनिक बस्सां न, जेह्दे थमां कोई प्रदूषण ऐ जेह्ड़ा ओह् नेईं फैलना। ते जम्मू स्मार्ट सिटी दे तैह्त 100 इलैक्ट्रॉनिक बस्सें खरीदने दा मसौदा तांइयैं त्यार कीता कि प्रदूषण मुक्त न, ते कुतै ना कुतै प्रदूषण मुक्त न ते ऑटोमेटिकली जेह्ड़ा पर्यावरण ऐ उसी फायदा थ्होग। अच्छा, हून केह्ड़े रूट कोला लेइयै केह्ड़े रूट तक्कर एह् जेह्ड़ी इलैक्ट्रॉनिक बस्सां एह् दौड़नियां न, एह्दे बारै बी तुसेंगी जानकारी होना। जम्मू च स्मार्ट सिटी बनने दा ख्वाब बड़े सारे लोकें दिक्खेआ, इसी पूरा करने च बड़े सारे लोक जुटे दे न। उं'दी कोशट ऐ कि तौले शा तौले जम्मू गी इक ऐसे दृष्टिकोण कन्नै, इक ऐसी नजर कन्नै दिक्खेआ जाए ताकि हर कोई इत्थै आने आह्ला, हर कोई इत्थै रैह्ने आह्ला जेह्ड़ा ऐ, वाह्-वाह् करदा ऐ, नेईं थक्कै। जल्द गै शैह्रै च इलैक्ट्रॉनिक बस्सां तुआरने दा मसौदा त्यार ऐ ते शैह्र दे लगभग मुख्य मार्ग च एह् बस्सें जेह्ड़ियां ओह् चलाने दा बी इक मसौदा त्यार होआ करदा ऐ। कोशश एही रौह्ग कि शैह्रै दे बक्ख-बक्ख इलाकें च इन मिनी बस सेवा जेह्ड़ी जित्थै नेईं ऐ, अक्सर जित्थै मिनी सेवा नेईं ऐ, मैटाडोरां, ऑटो रिक्शा होई गे, एह् सब नेईं चलदे ना, ते अक्सर उन रूटें दी जेह्ड़ी निशानदेही कीती जा करदी ऐ, उत्थै इन बस्सें गी लाने दा बी इक प्रपोजल त्यार कीता जा करदा ऐ। इस्सै गित्तै त्यारी बी पूरी करी लैती गेदी ऐ ते 1-2 म्हीने च बस्सें दा जेह्ड़ा खरीदने दा एह् जेह्ड़ा इक बड़ा बड्डा प्रोजेक्ट ऐ, एह्दे पर बी कम्मकाज शुरू होई जाग ते 3-4 चरणें च एह् सारे बस जेह्ड़ियां हैन, ओह् निगम दे हवाले करी दित्ती जाग ते शैह्र वासियें गी एह्दे गित्तै काफी ज्यादा सुविधा जेह्ड़ी ऐ, ओह् होई सकदी ऐ। ते अज्ज गल्ल करचो ते बडलै-बडलै तुं'दे कन्नै मलाटी करियै तुसेंगी खुशखबरी देने दा मेरा इक्को कर्तव्य हा, जिसी अ'ऊं पूरा कीता। उम्मीद करगी तुसेंगी एह् वीडियो पसंद आई ऐ। जे तुसेंगी एह् वीडियो पसंद आई ऐ ते लाइक, शेयर, कमेंट जरूर करेओ। ते फिलहाल हुनै धोड़ी तकर तुस मिगी इजाजत देओ। जय डुग्गर, जय मां बोली।